मते एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका घरे मोसा सुनानदा घरे मोसा सुनानदा नहीं की रे मते एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका गिरस्ता मथिला कूली का तगाल से कूली का तगाल डियारान बाबली बसी छिरे मते एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका पिला छ मसारा ताकू हेल जा रहे ताकू हेल जा रहा कोले धारी खीरा पन दे उची है एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका बेत पेड़ी बुणी आनी छी छंचूणी मु आनी छी छचूणी गौणी मना मर किए ने उठी है एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका जाति रे मोहारी तुंडानु है बारी है तुंडानु है बारी झरिया बापा प्राया तुंड सुबुछि है एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका सुनिहारी भाषा सभारे प्रवेशमु सभारे प्रवेश एगिते दुष्कार भाभी कहूची है एड़े सुअगा डका कहीं की रे मते एड़े सुअगा डका नर्तम आज्ञा देखल तो घर आसला कि रे आज्ञा देखी गुरी हो जे जा देख क्या
ତାହେଲେ ଆସିଗଲା ଆଜ୍ଞା ତାକୁ କହ ଜାଗା ସଫା କରିବା ପାଇଁ କହୁଛି ଆଜ୍ଞା ମାଲୋ ମା ଅଭୟାରଣ୍ୟ ଚଣ୍ଡୀ ମୋ ମୁଣ୍ଡ ରଖେ ପୁରୁଗ ମୁଣ୍ଡ ଖା ହଇରେ ବାଡ଼ି ଖିଆ ରକତ ଖିଆ ଭେଣ୍ଡା ବସା ଗୋମୁଦ ଖିଆ ସକାଳେ ପୁଟି ସଞ୍ଜକୁ ଯା ଜହ୍ନି ଫୁଲ ପରି ଆଇ ସଫା କି ମାଡୁଗିରେ ଆଉ ନର୍ତ୍ତମ ଆଜ୍ଞା ଆରେ କଣ କିରେ ଆଜ୍ଞା କିଛି ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଗୋଟା କଣ ଦୁମ୍ ଦୁମ୍ ଶୁଥିଲା ଆଜ୍ଞା ଡବାଡେ ବି ପଡିଗଲା ଡବାଟେ ପଡୁଥିଲା ଆଜ୍ଞା ଆରେ ଡବାଟେ ସାଉଣ୍ଡ ତ ବିଲକୁଲ ଶୁଣୁଥିଲା ଆପଣ କାନଟା ତାହେଲେ ଖରାପ ହଉ ତାହେଲେ ମୋ କାନଟା ଖରାପ ଥିଲା ଆଜ୍ଞା ଆରେ ତ ଗୋଟେ ଦୁମ୍ ଦୁମ୍ ଗୋଟେ ମାଡ଼ ଶୁଭୁଥିଲା ଯେମିତି ଗୋଟେ ପିଠି ଉପରେ ଛେଚା ହଉଛି ବିଧାଟେ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ନାଇଁ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଆହୁରି ବାଡ଼ି ବାଡ଼ି କରିଦେଇ ତା ବୁଝାବୁଝି କହ ଆରେ ବାନ୍ଧବୀ ତମେ ତମେ ମତେ ମାରି ପାଇଲ ନାଇଁ ବାଡ଼ି ଖିଆ ତ ଗେଲ କରିଥାନ୍ତି କରୁନା ଭଲ ହବ ଆସୁନା ନାଇଁ ନାଇଁ ଇଆଡେ ଆସ ନାଇଁ ଥାଉ ଆଉ ଥାଉ ତ କହୁଛ ଗେଲ କରିବି କେମିତି ଯେ ମରି ଗଲି ନା ମାର ଗୋଡ଼ ଧରୁଛି ମୁଇଲ ମରି ଗଲି ନା ମାର ହେଉଛି ମୁଁ ଦାଣ୍ଡରେ କୁଟାଲ ଧରୁଛି ଗୋଡ଼ ଦୁଇଟା ତ ହାତ ଦୁଇଟା ଉଛୁରା ନା କର ବେଗା ଝାଡୁ କର ଉଛୁରା ନା କର ବେଗା ଝାଡୁ କର ପରଖିତା ଦାସ ଶିବଙ୍କୁ ଯାଇଲ ମରିଗଲି ନା ମାର ଗୋଡ଼ ଧରୁଛି ମୁଇଲ ମରିଗଲି ନା ମାର আলো তো গোড় ধরছিল তো হাত ধরছিল এ গাঁ সেবা ଟିକେ করে ହଇରେ ବାଡ଼ି ଖିଆ ସକାଳେ ବେଳେ ତ ମଦ ପିଇ ଦେଇକି ଆଉଛୁ ପୁଣି ଥରେ କହୁଛୁ ଗାଁ ସେବା କରେ কি মাডোগিরে আই কম পড়েলা ଆଉ ନର୍ତ୍ତମ আজ্ঞা ଆଉ ତାକୁ କଣ କହିଲୁ କିଛି কইনি আজ্ঞা କିଛି କହିନୁ নাই আজ্ঞা ଆଉ ତାର କିଛି କଣ ସେ ରାଗେଇ ଯାଉଛି ଧରିକି ଆସେ ନହେଲେ ଜାଗା କେମିତି କଣ କାମ କରାଯିବ এইটা বি তো সত কথা নইলে কিছু হবনি ଆଉ ଯା ତା ଧରିକି ଆ ବୁଝାବୁଝି କରିକି ଯା আনুছি আজ্ঞা আলো তম ঘর আড়ে মু কালি আসিবি জীবন কুয়াড়ে মত দেখিলু জীবনী রাগরে কপট হুয়ারে କହିବାକୁ କିଛି ଖାସ୍ କଥା ଅଛି କହିବାକୁ କିଛି ଖାସ୍ କଥା ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି ଟିକିଏ ରୁହ ରୁହ ଆସୁନା ଯାଉଛି କୁଆଡ଼େ ଆଉ ନର୍ତ୍ତମ ଆଜ୍ଞା ଆରେ ଇଏ କିଏ अरे तू क्या है मामा आई कि ना आई तू साला अंधा ଆ ନର୍ତ୍ତମ आज्ञा ତୋର ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଶା ଛାଡ଼ିନି आज्ञा ତୋର ତୋ ନିଶା ଛାଡ଼ିନି ତୋ ସ୍ତ୍ରୀ କି ତୁ ଜାଣିପାରୁନୁ आज्ञा ତୁ ଯା କରି ତାକୁ ଧରି ପଳେଇ ଆଉଛୁ କହୁଛୁ ଆଜ୍ଞା ଆଉ ଯାଉନୁ ତୋ ସ୍ତ୍ରୀ କି ଧରିକି ଆସିବୁ आला तू क्या बोल वो अंटा डो को एंटी करी पड़े हुआ କେମିତି ହଉଛି एंटी କେମିତି ଦେଖି ଟିକେ एंटी ଏନ୍ତି ଏନ୍ତି हाँ ହଉଛି हाँ ମହାରକୁ ଚାହିଁ ମହାରୁଣୀ କହେ ଅଲାଜୁକ ଦୁରାଚାର ନିଶା ପାଣି ଖାଇ ବିଦେଶେ ରହିଲୁ ମୁଖେ ଲାଜ ନାହିଁ ତୋର ରେ ଅଲା ଯୁକ ଥୋବଡ଼ କଥା କହୁଛୁ କଥା କହୁଛୁ ସଭା ମଧ୍ୟରେ ଅଲା ଚୁକତ ବଡ଼
ଈଶ୍ୱର ଏଠୁ ହାର କଣ ହେଲା ଚୋର ପିଲା ରଙ୍ଗରେ ତମେ ମୋ ହାରୁଟାକୁ ନେଇଗଲ 50,000 ଟଙ୍କା ଦେଇକି କିଣିକି ଆଣିଥିଲି अरे बारिक्षा एठिया आइलु एठिया जल्दी आ एठिया ହଁ बारिक्षा मो पे हार आनथिल नहीं ହଁ केनल तो हार कह केनला कह जल्दी এইটি এই উত্তম ভাই শোনে ए उत्तम बारिक्षा रक्तक्षा गतगतिया भेंडा बसिया गुहमुतक्षा बारिक्षा मो घइता तो आनीथला बारिक्षा तू कमाई नेलु तो माइप भाई देखि सही पारुनु आम्पी पछि होउछु बारिक्षा আলো শাড়ি দাড়ি শাড়ি জড়ি মু আনিছি নিয়া আম্বা পাছিয়ার এ টোকায় দেখিলে পছা গড়াইবে পিন্দি গাছে বেকর লাই ঠাকুর জাত বিজে করিবে পার্বতী কাতল এহি ঠাকুর জাত कालू देखी नथिबुरे लाइल नटेरी कट मारांडी तोर भोक भी कलरे काठ भांगी पोसे पेटरे अला जुक बेहिया एही कथा तू कहू चुकिया रे अला चुक बेहिया काहाकू सान्ना भाई से खेली तो सान्ना भाई की टिके हे सागर भाई हाँ अरे बारिक्षा हाँ से तो तोठू केते वर्ष बड़ हबो बारिक्षा तक कहछु सान्ना भाई की माडो काटुची नहीं गेलो गलाले लागुची आसुन गेलो कर देबी नहीं ताऊ आ गाड़ी बिला कोजे हाँ जे नर्दमा आ गया आ तमे झगड़ा हबो ना काम करा जिवो आगे को कहबी पदे पदे कथा को बाडुची पद पद कथा बाड़ो आगे तो बुझा दे कहूनु अरे तारा मन जाड़ी काम तू करिले पेट चखंड को केते लोबालो पुली छतरी एते लोकरे दे उच्चु गाड़ी लबार बुली छतरी दैव दंडिया की कथा कहूचु सिना बंगला रे रही बाबू बोलाइछु मुही मरु थाए सिना रे अला जुक थोबड़ा एही कथा तू कहूचु कि रे अला जुक बेहिया काम करिया हां चले सांग ही करिबा हां हां चले करिया आ म पाहुना डाके देबो शांति को मागो पाउडा देबे शांत पाहुना टा दियो पाउडा दिया हबो तुम सफा कर शांत आगो पाउडा दियो तापर सफा करिबो आगे पाउडा नबो वर्ष जाको काम करूछु 1001 करो हबनी एतिकी हौ चल करिया हां चले करे आसा दई सब करी दबा का दिसुरा जदंड परी आगे ओराई भी पानी छिंची देबी जसन नौडु धुली लंबे तुए जी बचड़ी विजे करिबे हरक उरिलो अंबे तुहे जीवा चढ़ी
ମନ ଶାନ୍ତି ହେଲାଟି ହଁ ତାହେଲେ ଯିବା ହଁ ଠିଆ ତାହେଲେ ଚାଲୁନୁ